दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एहिपस्सिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भ्वपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुच्चपाति, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहा, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झाटापोल, तःजाःफः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासःपसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एहिपस्सिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां ज्ञानमाला भजन तयाच्वना, स्वयादिसँ। शान्तिको कामना गरौँ न हामी, दयाको भावना छरौँ न हामी। शान्तिको कामना गरौँ न हामी, दयाको भावना छरौँ न हामी। करुणा मैत्रीले विश्व रम्दछ। करुणा मैत्रीले विश्व रम्दछ। बुद्धको मार्ग लागौँ न हामी, बुद्धको मार्ग लागौँ न हामी। शान्तिको कामना गरौँ न हामी, दयाको भावना छरौँ न हामी। रोगी देह यो छाडी जानु छ। रोगी देह यो छाडी जानु छ। सम्पत्ति वैभव उडी जानेछ। रोगी देह यो छाडी जानु छ। सम्पत्ति वैभव उडी जानेछ। रहनेछ नाम असल कर्मको। रहनेछ नाम असल कर्मको। जीवन बुझेर धर्म गर्नेको। जीवन बुझेर धर्म गर्नेको। शान्तिको कामना गरौँ न हामी, दया भावना छरौँ न हामी। स्वार्थी विचारले कीर्ति जलाउँछ। स्वार्थी विचारले कीर्ति जलाउँछ। आफैलाई पनि नाश गराउँछ। स्वार्थी विचारले कीर्ति जलाउँछ, आफैलाई पनि नाश गराउँछ। चरित्रवान बीच छाउँछ शान्ति। चरित्रवान बीच छाउँछ शान्ति। बुद्ध वचनमा हराउँछ भ्रान्ति। बुद्ध वचनमा हराउँछ भ्रान्ति। शान्तिको कामना गरौँ न हामी, दयाको भावना छरौँ न हामी। शान्तिको कामना गरौँ न हामी, दयाको भावना छरौँ न हामी। करुणा मैत्रीले विश्व रम्दछ। करुणा मैत्रीले विश्व रम्दछ। बुद्धको मार्ग लागौँ न हामी, बुद्धको मार्ग लागौँ न हामी, बुद्धको मार्ग लागौँ न हामी, बुद्धको मार्ग लागौँ न हामी। सम्पयोगो दुक्खो। यइपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पञ्ञासार स्थविरपाखें पञ्चशील प्रदान यानाबिज्याःगु दु। थुगु पञ्चशील छिकपिन्सं नं ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। का सकसिनं छकः साधुकार बियाबिज्याहुँ। शील प्रार्थना यानाबिज्याहुँ। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। वदामि त्वं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धें पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। सम्पयोगो दुक्खो। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविरपाखें असार पुन्हिया महत्व विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। द्वे मे भिक्खवे अन्ता पब्बजितेन न सेवितब्बा। कतमे द्वे? कामेसु कामसुखल्लिकानुयोगो हीनो गम्मो पोथुज्जनिको अनरियो अनत्थसंहितो। अत्थकिलमथानुयोगो दुक्खो हीनो गम्मो पोथुज्जनिको अनरियो अनत्थसंहितोति। श्रद्धेय उपस्थित सकल भन्तेपिं, अनागारिका गुरुमांपिं, थन श्री सुमंगल विहारय् धम्म हलय् उपदेश न्यनेया लागि च्वनाच्वनादीपिं सकल उपासक उपासिकापिं, उथें थःथःपिंगु छेँय् च्वनाः टिभी प्रसारण जुयाच्वंगु थुगु धर्मदेशना स्वयाच्वनादीपिं सकल सद्धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, थौं झी बौद्धपिं सकसिगु लागि धार्मिक कथं, ऐतिहासिक कथं अतिकं हे महत्त्वपूर्णगु दिं खः। झीसं वैशाख पुन्हियात गथे महत्त्वपूर्णगु दिंया रूपय् मानय् यानाच्वना, अथे हे थौंयागु थ्व असार पुन्हि नं उतिकं हे महत्त्वपूर्णगु दिंया रूपय् मानय् याये बहःजू। छाय् धकाः धाःसा बुद्ध जीवनी व थें हे बुद्धकालीन इलय् विभिन्न घटना, विशेषगु घटना जूगु दिंया रूपय् थौं असार पुन्हियात झीसं काये बहःजू। असार पुन्हि न्यागू योग चूलाःगु दिं धकाः धाइ। थ्व न्यागू योग जक मखु, अझ विषयय् नं मेमेगु घटना नं थौंयागु दिनय् जूगु दु। दकलय् न्हापां झी तुषिता भुवनंनिसें महामाया देवीयागु गर्भधारण याः बिज्याःगु, झी बोधिसत्व गर्भधारण याः बिज्याःगु थौंयागु असार पुन्हि खुन्हु खः। उथें हे झी सिद्धार्थ कुमार कपिलवस्तु राज्यलय् जन्म जुल, हुर्के जुल। 29 वर्ष तक दरबारय् सुखपूर्वकं जीवन बिते याना बिज्यात। जब नगर परिक्रमण याः वंगु अवस्थाय् बुराम्ह मनू खन, उथें हे बिरामी जुयाच्वंम्ह मनू खन, मृत्यु जुयाच्वंम्ह मनू खन, अनं लिपा छम्ह भिक्षुयात खंगु जुयाच्वन। गुगु थ्व प्यंगू निमित्तयात खंकाः मनय् वैराग्य उत्पन्न यानाः वसपोल 29 वर्षया उमेरय् अभिनिष्क्रमण याना बिज्यात। अझ थुकियात ला महाअभिनिष्क्रमण धकाः धाइ। छाय् महाअभिनिष्क्रमण धयातःगु ले धकाः धायेबलय् गुकी बोधिसत्वपिन्सं जक हे याये फइगु त्याग तपस्या जूगु कारणं यानाः थुकियात महाअभिनिष्क्रमण धकाः धाइगु जुयाच्वन। थ्व महाअभिनिष्क्रमण याना बिज्याःगु नं थौंयागु हे असार पुन्हि खुन्हु खः। अले अनं लिपा बुद्धत्व ज्ञान लाभ याना काये धुंकाः वसपोल भगवान बुद्धं दकलय् न्हापांगु उपदेशया रूपय् ऋषिपतन मृगदावनय् पञ्चवर्गीयपिन्त महान धर्मचक्र सूत्र देशना याना बिज्यात। थ्व सूत्र देशना याना बिज्याःगु दिं नं थौंयागु दिनय्। अले अनं लिपा श्रावस्ती तीर्थंकरपिंगु गुगु अभिमान खः, छगू ऋद्धि प्रातिहार्य क्यनाः झी सर्वसाधारण मनूतय्त थःगु बसय् कायेगु, लोभ लालचय् फसय् यायेगु, गुगु थ्व ऋद्धि प्रातिहार्य क्यनाच्वंगु जुयाच्वन। तीर्थंकरपिंगु अभिमानयात हटे याना छ्वयेया लागि, मदय्का छ्वयेया लागि श्रावस्ती नगरय् झी भगवान बुद्धं ऋद्धि प्रातिहार्य क्यना बिज्याःगु थौंयागु असार पुन्हि खुन्हु खः। उथें हे थौंयागु दिनय् थःत जन्म बियाः 7 न्हु तक जक पालन पोषण याना बिज्याःम्ह महामाया देवी त्रायतिंश दिव्य लोकय् मातृदिव्य राजपुत्र जुयाः चाहिँ जन्म कया बिज्याःगु जुयाच्वन। गुम्ह मांयागु गुणयात खंकाः वसपोल भगवान बुद्धं मातृदिव्य पुत्र राजायात अभिधर्म देशना याना बिज्याःगु दिं थौंयागु दिं। अभिधर्म धइगु गम्भीराति गम्भीरगु धर्म। मांयागु गुणयात खंकाः थः मांयात देशना याना बिज्यात। कृतघ्नयात म्हसीकेगु धइगु सकल सत्त्व प्राणीपिंगु मनुष्य वर्गपिं न्ह्यःने वसपोल भगवान बुद्धं क्यना बिज्यात। मुख्य न्यागू संयोग चूलाःगु दिनया रूपय् थ्व न्यागू घटनायात काइगु जुयाच्वन। नाप नापं राहुल कुमारयागु जन्म जूगु दिं नं थौंयागु दिनय् धकाः बौद्ध साहित्यय् उल्लेख जुयाच्वंगु दु। उलि जक मखु, दकलय् न्हापांगु उपदेश धर्मचक्र प्रवर्तन सूत्र उपदेशयात न्यनाः दकलय् न्हापां कौण्डन्य धाइम्ह तापस सोतापन्न जुया बिज्यात। थ्व नं छगू प्रकारया बुद्ध जीवनी, बौद्ध इतिहासय् विशेष घटना। अनं लिपा विनय पिटकय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं भगवान बुद्धं आज्ञा दय्का बिज्यात वर्षावास नियम। वर्षावास नियम नं पुरिमिका, पच्छिमिका धकाः निथी प्रकारया दु। पुरिमिका धकाः धइगु असार पुन्हि, अथे मखुसा गुरु पुन्हि खुन्हु स्वलायंकं वर्षावास अधिष्ठान यानाः छगू हे थासय् वा छगू हे विहारय् च्वनाः धर्म अध्ययन अभ्यास यायेगु गुगु प्रतिज्ञा, प्रतिबद्धता। थुकियात छु धाइ? पुरिमिका धकाः धाइ। थौंयागु दिं नं सुरु जुइ। अय्‌जुयाः थथे विभिन्न प्रकारया घटना थौं असार पुन्हि खुन्हु जूगु दिं खः। झी व्यावहारिक भाषां गुरु पुन्हि धकाः नं धाइगु जुयाच्वन। थौंयागु दिनय् छलपोल छिकपिन्त उपदेशया रूपय् भगवान बुद्धं थौंयागु दिनय् हे कना बिज्याःगु उपदेशया आधार कयाः थ्व उपदेश धात्थें छु खः? थ्व उपदेशय् भगवान बुद्धं छु कना बिज्यात? थ्व उपदेश गुलि तक गहन जू धइगु विषयत कयाः छुं नं छु उपदेश छलपोल छिकपिन्त कनेगु मतिइ तया। धम्म चक्क पवत्तन। धम्म, धम्म धइगु छु? धर्म। चक्क धकाः धइगु छु? घःचाः। पवत्तन, चाःहिका बिज्याःगु। धर्मरूपी घःचाः चाःहिका बिज्याःगु धइगु अर्थं धर्मचक्र प्रवर्तन सूत्र धकाः धइगु जुयाच्वन। ऐतिहासिक कथं, सामाजिक कथं, धार्मिक कथं, दार्शनिक कथं अतिकं महत्त्वपूर्णगु उपदेश धर्मचक्र प्रवर्तन सूत्र। वसपोल भगवान बुद्धं थ्व सूत्र देशना याना बिज्याइगु अवस्थाय् वसपोलं कना बिज्यात, देशना याना बिज्यात। द्वेमे भिक्खवे अन्ता पब्बजितेन न सेवितब्बा। कतमे द्वे? भिक्षुपिं, थ्व निगू अन्तयात चाहिँ छिमिसं त्वःतेमाः। भिक्षुपिन्त सम्बोधन यानाः कना बिज्याःसां नं वास्तवय् सर्वसाधारण झी सकसित नं वसपोलं सम्बोधन याना बिज्याःगु खः। थ्व निगू अन्तयात त्वःतेमाः। कतमे द्वे? थ्व निगू अन्त छु ले? झी सर्वसाधारण मनूतय्सं झीसं त्वःतेमाःगु थ्व निगू अन्त अय्सा छु ले? कामेसु कामसुखल्लिकानुयोगो हीनो गम्मो पोथुज्जनिको अनरियो अनत्थसंहितो। दकलय् न्हापांयागु छु ले? कामेसु कामसुखल्लिकानुयोग। कामेसु, काम वस्तुप्रति कामसुखल्लिकानुयोगो, न्ह्याइपुकीगु, लय्तायेगु, तास्सय् जुयाच्वनीगु न्ह्याउ धाःसां ज्यू। दकलय् न्हापां झीसं त्वःतेमाःगु अन्त हे थ्व खः हं। आः थुके छाय् त्वःतेमाः धइगु नं वसपोलं थुके कना बिज्याःगु दु। थ्व कामसुखल्लिकानुयोग जीवन झी बोधिसत्वं नं अनुभव याना बिज्याःगु हे खः। जन्म जुल, राजदरबारय् हुर्के जुया बिज्यात। 16 वर्षया उमेरय् विवाहित जीवनय् प्रवेश जुल। 29 वर्ष तक ला राजदरबारय् कामसुखल्लिकानुयोग जीवन बिते याःगु हे खः। वसपोलं चाहिँ आखिरय् प्यंगू निमित्तयात खंका बिज्यात। बिरामीम्ह खन, बुराम्ह खन, मृत्यु जुइकाच्वंम्ह मनू खन, छम्ह भिक्षुयात खन, वैराग्य उत्पन्न जुल। झीगु मनय् ला उलि वैराग्य ला उत्पन्न जुइ मखु। तर उलि हे घटनायात खंगु मात्रं झी सिद्धार्थ बोधिसत्वयागु मनय् वैराग्य उत्पन्न जुल। जि थ्व कामेसु कामसुखल्लिकानुयोग, पञ्चकाम वस्तुलय् भुलय् जुयाः जि गुलि न्ह्याइपुकाच्वना। आखिरय् न्ह्याक्व हे जि कामेसु कामसुखल्लिकानुयोग, थ्व जीवनय् न्ह्याइपुकाच्वंसां, तासय् जुयाच्वंसां नं जि ला छन्हु बुरा जुइतिनि। गुम्ह बुराम्ह मनू खनाः चाहिँ वैराग्य उत्पन्न याना बिज्यात। जि ला छन्हु बिरामी जुइतिनि। बिरामी जुइगु धइगु ला सुख मखु, वैराग्य उत्पन्न याना बिज्यात। छम्ह मृत्यु जूम्ह मनू खन, मृत्यु जूम्ह मनूया ल्यूल्यू परिवारय् च्वंपिं ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः चाहिँ ल्यूल्यू ल्यूल्यू चाहिँ शवयात्रा यंकाच्वन। मृत्यु जुइम्हय्सित ला अथें दुःख, थथें दुःख। मृत्यु जूम्हय्सित जक ला छु, म्वानाच्वंपिन्त तक नं दुःख। वैराग्य उत्पन्न याना बिज्यात। अनं लिपा छम्ह सकतां चिजयात त्याग यानाः, सँ चानाः, म्हासुगु वस्त्र पुनाः लँय् शान्त स्वभावं बिज्यानाच्वंम्ह छम्ह भिक्षुयात खन। थ्व खनेगुं छु मतिइ लुल? थ्व जीवन एक दकलय् तःधंगु जीवन। दक्व चिजयात चाहिँ काम वस्तुयात कुबया जुयाच्वनेगु, झ्यातुक थुकियागु भार कुबयाच्वनेगु थ्व ला सुख मखु खनी। अय्सा सुख धकाः धइगु हे धात्थें थ्व सकतां भारयात त्वःताः चाहिँ छम्ह भिक्षु, श्रमण वेशधारी भिक्षुया रूपय् जीविका हनायंके फःसा सुख धइगु थन थाय् ला खनी। वैराग्य उत्पन्न यानाः वसपोलं महा अभिनिष्क्रमण याना बिज्यात। थ्व धइगु हे छु ले? 29 वर्ष तक ला वसपोलं कामेसु कामसुखल्लिकानुयोग जीवन बिते याना बिज्याःगु खः। थ्व हे अनुभवं भगवान बुद्धं छु कना बिज्यात? भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, निगू अन्तयात छिमिसं त्वःति। थ्व सुख मखु, थ्व सदाकालिक मखु, थ्व नित्य मखु। वसपोल भगवान बुद्धं कना बिज्यात छु ले? थ्व कामेसु कामसुखल्लिकानुयोग धकाः धइगु छु ले? हीनो गम्मो पोथुज्जनिको अनरियो अनत्थसंहितो। न्यागू शब्द भगवान बुद्धं छ्यला बिज्यात छगू हे अर्थ थुइकेया लागि। वास्तवय् भगवान बुद्धं थ्व न्यागू अर्थ छ्यला बिज्यात छाय्? भगवान बुद्धं थ्व धर्मचक्र प्रवर्तन सूत्र अध्ययन यानावनीबलय् भगवान बुद्धं निथी स्वथीगु शब्द छ्यला बिज्याःगु अवस्था दु। चक्खुं उदपादि, ञाणं उदपादि, पञ्ञा उदपादि, विज्जा उदपादि, आलोक उदपादि। आखिरय् छु ले? छगू हे अर्थ थुइका बिया लागि पर्यायवाची शब्दया रूपय् भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु। आः थ्व कामसुखल्लिकानुयोग धकाः धइगु हीनौ। भगवान बुद्धं कना बिज्यात थ्व हीनगु आचरण हं थ्व। हीनगु आचरण। छ ला तसकं हे हीनम्ह मनू का, छ ला तसकं हे नीचम्ह मनू का धकाः धाइके मदइ ब्वःबीबलय्। हीन नीच धकाः धइगु छु ले? सत्त्व प्राणीपिं, तिर्यक लोकय् च्वंपिं पशुपंक्षीत मनुष्य लोक नाप तुलना यायेबलय् छगू प्रकारं इपिं हीनपिं, छगू प्रकारं इपिं नीचपिं। आः थ्व हीन धइगु शब्दयात गय् किसिमं परिभाषा बियातःगु दु, गय् किसिमं अर्थ व्याख्या बियातःगु दु ले धकाः धायेबलय् थ्व हीनपिनिगु आचरण धकाः धइगु छु ले? कामेसु कामसुखल्लिकानुयोग, काम आसक्तिलय् भुले जुइ धुंकी व व्यक्तिं बिचाः याइ हं छु ले? थ्व काम आसक्ति, थ्व सुख धकाः धइगु जितः जक हे दयेमा, जिं जक हे भोग याये दयेमा। थ्व काम सुख मेपिं सुनां हे भोग याये मदयेमा धइगु छगू छु अथें उत्पन्न जुइ, छगू तृष्णा, छगू लोभ उत्पन्न जुइ हं। गथे कि छम्ह खिचा भौचाया आचरण बराबर। थः जक नये, थः जक त्वने। थ्व कामेसु कामसुखल्लिकानुयोग जीवन बिते याःम्ह व्यक्तिगु स्वभाव नं गथे जुइ ले हं, थथे हे हीन जुइ हं। थ्व काम सुख जिं जक हे भोग याये दयेमा। थ्व जिगु लागि जक हे जुइमा। थ्व अर्थं चाहिँ भगवान बुद्धं छु कना बिज्यात, थ्व काम आसक्तिलय्, काम वासनालय् भुले जुइगु धकाः धइगु हीन खनी, हीनगु आचरण। थ्व लोभ, लोभ जक मखु, अनंलिपा चाहिँ हानं थ्व काम सुखय् भुले जुइ धुंकी व व्यक्तिगु मनय् ईर्ष्या, डाह जुइगु स्वभाव नं उत्पन्न जुइ हं। गथे ले? थःम्हं भोग याये मफुगु, मखंगु, छुं नं छु काम वासना वा काम सुख मेम्ह सुनानं भोग यानाच्वंगु खन धकाः धाःसा थःगु मन डाह जुइ। थ्व कामेसु कामसुखल्लिकानुयोग आचरण छाय् हीन जुल? लोभ उत्पन्न जुइ थुकिं यानाः। उलि जक मखु, थुकिं यानाः द्वेष उत्पन्न जुइ। थुकिं यानाः चाहिँ विभिन्न प्रकारया छु उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् क्लेश धर्म उत्पन्न जुइ। उलि जक मखु, थ्व काम वासनालय् भुले जुइगु पलखय् थ्वम्ह व्यक्तियाके लाज, लज्जा, भय, हिरिओतप्पा नं दइ मखु। छाय्? काम वासनालय् भुले जुइ धुंकाः व चिजयात न्ह्याथिनासां नं भोग यायेत चाहिँ न लाज हे दु, न भय हे दु। अय्सा भगवान बुद्धं थ्व हीन धकाः धइगु छगू शब्दं छु क्यना बिज्यात, थ्व हीनगु आचरणया कारणं यानाः मनूतय्गु मनय् लोभ उत्पन्न जुइ, मनूतय्गु मनय् द्वेष उत्पन्न जुइ, मनूतय्गु मनय् चाहिँ मोह उत्पन्न जुइ, व थें मनूतय्गु मनय् ईर्ष्या उत्पन्न जुइ, व थें मनूतय्के चाहिँ लाज भय तक नं मदयावनी। अय्सा थुलि मानसिक रूपं परिहानि जुइगु आचरण भिंगु आचरण खः ला? उच्चगु आचरण खः ला? अय्जुयाः भगवान बुद्धं छु कना बिज्यात? थ्व कामेसु कामसुखल्लिकानुयोग, काम वासनालय् भुले जुयाच्वनीगु हीन छगू अर्थं भगवान बुद्धं कना बिज्याः। थ्व हीन धकाः भगवान बुद्धं छगू शब्द छ्यला बिज्यात, उकेत न्ह्याक्व व्याख्या याःसां क्वचाइ मखु, तर छगू शब्दं वसपोलं थ्व धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् वसपोलं क्यना बिज्यात। गम्मोहं, गम्मो धकाः धइगु छु ले? गुबलें गुबलें झी थौंकन्हय् गम्मो धकाः धइगु शब्द भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु चाहिँ जंगलं छुटे जुयाः शहरय् वःपिं, शहरय् च्वंपिं मनूत धइगु अर्थं चाहिँ भगवान बुद्धं गम्मो धइगु शब्द छ्यला बिज्याःगु खः। तर झी थौंकन्हय् व्यावहारिक भाषां धायेबलय् धाइ नि, छ ला धात्थें गामो थें जाःम्ह मनू धाइ नि। ठ्याक्कै व हे का। गम्मो धकाः भगवान बुद्धं छ्यला बिज्याः व अर्थं। थ्व अर्थया दुने भगवान बुद्धं छु क्यना बिज्यात ले? शहरय् च्वंपिं मनूत न्ह्याक्व दःसां मगाः हं। न्ह्याक्व दःसां मगाः। उकिं थ्व काम आसक्तिलय् भुले जुइ धुन कि न्ह्याक्व दःसां मगाः। बांलाःगु जागिर छगू नये दःसा ज्यू धाइ। बांलाःगु जागिर नं नये खनी। अले का 10-15 हजारका तलब, 50-60 हजार तलब दइगु पति जागिर नये दःसा ज्यू धाइ। अय् नं नये खनी। अय् नं नये खना, अनं लिपा चाहिँ अझ उइस्यां नं ततःधंगु जागिर माः जुइ। का थःगु हे कम्पनी छगू खुले याये दःसा ज्यू। जिं मनूतय्गु जीवनय् चाहिँ काम आसक्ति धकाः धइगु गुबलें जक तृप्त जुइ मखु मनूत। थ्व काम आसक्तिलय् भुले जुइ धुन कि व चिज न्ह्याक्व दःसां मगाः हं। हीनो, गम्मो, अनं लिपा पोथुज्जनिको। पुथुजन इक। थ्व स्वंगू शब्द मिले जुयाः बने जूगु पति शब्द का छ पोथुज्जन धकाः धाइगु। झी पृथकजन धकाः धाइ। पुथुजन इक। पुथु धकाः धाइगु छु ले? बहुसंख्या, यक्वसिनं। जन धकाः धाइगु छु? मनूत। इक धकाः धाइगु छु? आचरण। आपालं आपाः मनूतय्सं याइगु आचरण। आपालं आपाः मनूतय्सं याइगु आचरण छु ले? पोथुज्जन। आपालं आपाः मनूतय्सं याइगु आचरण व हे ला खः नि। नयेगु, त्वनेगु, मुंकेगु, मौजमस्ती यायेगु। आपालं आपाः मनूतय्गु आचरण अथे मखु ला? खः नि। भगवान बुद्धं थःम्हं हे कना बिज्याःगु दु कि, अप्पकाते मनुस्सेसु ये जना पारगामिनो। थ्व संसार दुःखं मुक्त जुया वनीपिं मनूत धकाः धइपिं ला अल्प मात्र जक हं। आपालं आपाः मनूत चाहिँ छु जुइ ले? संसारय् चाचा चाचा हिलाच्वनी हं। अय्सा संसारय् आपालं आपाः मनूत गय्‌पिं ले? नयेगु, त्वनेगु, मौजमस्ती यायेगु ला। धर्म धइगु चाहिँ उलि धर्म चेतना धइगु मनूतय्के मरु, धर्म यायेमाः धकाः धइगु भावना मरु। आपालं आपाः मनूतय्गु आचरण अय्सा छु आचरण ले? पृथकजन आचरण। थ्व कामसु कल्लिकानि, काम वासनालय् अप्वः चाहिँ मनूत भुले जुयाः जीवन बिते यानाच्वंगु दु। अय्‌जुयाः थुकियात छु धाल? पोथुज्जनिको। अनरियो। अरियो धकाः धइगु छु ले? अरियो धकाः धइगु आर्य, उच्च, श्रेष्ठ। अनरियो धकाः धइगु छु? श्रेष्ठ मखुगु, उच्च मजूगु, आर्य मजूगु। धायेबलय् दुःखं मुक्त जुइगु लँपुइ न्ह्यानाच्वंपिं, लोकोत्तर मार्गय् न्ह्याइपिं गुपिं आर्य पुद्गलपिं धइपिं दु, वसपोलपिन्सं याइगु आचरण चाहिँ मखु हं। थ्व धाःगु हे छु ले धकाः धायेबलय् थ्व काम आसक्ति, काम सुख धकाः धइगु दुःखं मुक्त जुइ चाहे जू धइगु खःसा, व दुःखं मुक्त जुइ चाहे जूपिन्सं याइगु आचरण चाहिँ मखु हं। अय्‌सा दुःखं मुक्त जुइ चाहे जू धइगु खःसा चाहिँ छु यायेमाल ले? थ्व काम वस्तुलय् भुले जुइगु स्वभावयात त्वःते माल। अनरियो, अनर्थ संहितो हं, छुं हे अर्थ मरुगु, छुं हे ज्याख्यलय् मजूगु, निर्वाणया लागि हेतु मजुइगु धइगु अर्थं चाहिँ छु धयातल? अनर्थ संहितो। अय्‌सा भगवान बुद्धं न्यागू शब्द छ्यला बिज्यात, हीनो, गम्मो, पोथुज्जनिको, अनरियो, अनर्थ संहितो। अय्‌सा थ्व गुणयुक्तगु बांमलाःगु धर्मता, मनूतय्‌गु मनय् क्लेश उत्पन्न जुइगु धर्म हे छु ले? कामेसु कामसु खल्लिकानुयोगो। सिद्धार्थ कुमारं 16 वर्षंनिसें 29 वर्ष तक ला आखिरय् कपिलवस्तु राज्यलय् थ्व हे सुखयात भोग याना बिज्याःगु ला खः नि। आखिरय् वसपोलं छु कना बिज्यात? द्वेमे भिक्खवे अन्ता पब्बजितेन न सेवितब्बा। भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, छिमिसं चाहिँ थ्व अन्तयात त्वःति। थ्व बांलाःगु चिज मखु। अनं लिपा अत्तकिलमथान योग, विमुक्ति प्राप्तिया लागि, सुख प्राप्तिया लागि थःगु शरीरयात चाहिँ अधिक रूपमा दुःख बीगु। बुद्धकालीन अवस्थाय् थ्व नं दु। थौं वनाः स्वःवंसां नं थ्व स्वभाव चाहिँ दु। थौं वनाः स्वःवंसां नं इन्डियाय् नं दु, झी नेपालय् नं दु। शरीरयात अधिक रूपमा दुःख बियाः चाहिँ सुख प्राप्त याना कायेगु। बिख नयाः नं सुख जुइ ला? तसकं विष दुगु ज्यानय् काइपट्टि बिख नये धुंकाः नं जितः सुख जुइमाः धयाः सुख जुइ ला? शरीरयात दुःख बियाः नं सुख जुइ ला? आः इन्डियाय् वनाः स्वःवंसा झी तसकं चिकुसे च्वंबलय् जूसां नं खुसि दुबय् जुयाच्वनी। छाय्? पाप चुइका छ्वयेत, शुद्ध जुइया लागि। भगवान बुद्धयागु पालय् झी निगण्ठनाथ पुत्र वसपोलयागु दर्शन अनुसार निगू प्रकारया आचरण दु का। छगू प्रकारया आचरण छु ले? संवर धकाः धाइ का। मेगु चाहिँ छु ले? निर्जरा। आः संवर धकाः धइगु छु ले? थःपिन्सं गुलि नं याना वइगु अकुशलयात चाहिँ छ्वय्‌का छ्वयेगु, उकिया लागि शरीरयात दुःख बीगु। थथे छगू अवस्थाय् छम्ह निगण्ठ, छम्ह तीर्थंकर, छम्ह चाहिँ चाःहिकं मि ह्वाना ह्वाना च्याकाः चाहिँ दथुइ च्वनाः, छचाःखेरं चाहिँ मि च्याकातःगु दु, दथुइ च्वनाः तपस्या यानाच्वनी। तीर्थंकर छम्ह। भगवान बुद्ध ठ्याक्कै थ्व हे लँय् बिज्याइ जुयाच्वन। थ्व हे लँय् बिज्याइबलय् भगवान बुद्धं छु न्यनी? थ्व छु यानाच्वनु? जि अकुशलयात नाय्‌काच्वनु। जि अकुशलयात छ्वय्‌काच्वनु। भगवान बुद्धं स्वंगू प्रश्न न्यना बिज्याइ। न्हापायागु जन्मय् धात्थें हे छं अकुशल हे याना वइगु खः ला? न्हापायागु जन्मय् छं धात्थें अकुशल हे याना वइगु खः ला? मस्यू जिं धकाः जवाफ बी। अनं लिपा छं गुलि छंगु, छं याना वइगु अकुशलयात, छं गुलि अकुशलयात चाहिँ छं छ्वय्‌के धुन ले? गुलि अकुशलयात छं नाय्‌का छ्वये धुन ले? जिं व नं मस्यू, व नं मस्यू। अले भगवान बुद्धं अझ न्यना बिज्याइ, गुलि अकुशल कर्मयात चाहिँ छं अझ नाय्‌के बाकी दनि ले? गुलि अकुशल कर्मयात चाहिँ छं छ्वय्‌का छ्वये बाकी दनि ले? व नं मस्यू। छं न्हापायागु जन्मय् अकुशल याना वइगु धकाः, अकुशल याना वइगु ला? व नं मस्यू। गुलि अकुशल नाय्‌के धुन? व नं मस्यू। गुलि अकुशलयात नाय्‌के बाकी दनि? व नं मस्यू। छं छु यानाच्वनागु थ्व? भगवान बुद्धं कना बिज्यात थ्व आखिरय् चाहिँ छुं हे ज्याख्यलय् जूपति ज्या मखु। अत्तकिलमथान योग। गुकी शरीरयात दुःख बियु जक हे खः। भगवान बुद्धयागु पालय् तीर्थंकरपिन्सं याःगु आचरण थ्व नं दु। थुकियात छु धाइ? संवर धकाः धाइ का। अनं लिपा निर्जरा धकाः धाइ। निर्जरा धकाः धाइगु छु ले? न्हूगु अकुशल कर्म उत्पन्न मजुइया लागि पञ्च इन्द्रिययात चिनातयेगु। व धाःबलय् छु ले? मिखा दःसां मिखा कांपिं थें च्वनेगु। न्हाय्पं दःसां ख्वाय्‌पिं थें च्वनेगु। ला? थ्व पञ्च इन्द्रिययात बन्द यानाच्वनेगु। पञ्च इन्द्रिययागु प्वाःयात चिनातयेगु। छाय् ले? निर्जरा, न्हूगु अकुशल कर्म उत्पन्न मजुइमा धकाः चाहिँ थ्व न्याप्वाःयात, न्यागू प्वाःयात चाहिँ चिनातयेगु जुयाच्वन। भगवान बुद्धं थुकियात नं छु कना, छु धया बिज्यात? अत्तकिलमथान योग। शरीरयात थ्व दुःख बियुपति चिज थ्व। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कना बिज्यात कि थ्व अत्तकिलमथान योग, कामेसु कामसुखल्लिकान योग, थ्व निगू अन्त खः हं। थ्व निगू अन्तयात त्वःति हं। थ्व बांलाःगु चिज मखु। भगवान बुद्धं थ्व अत्तकिलमथान योग थुकियात नं अभ्यास याना बिज्याःगु खः। 6 वर्ष तक दुष्कर चर्या याना बिज्याःगु छु ले? धात्थें जनमान्यता अनुसारं शरीरयात दुःख बीवं धात्थें सुख प्राप्त याना काये फइगु खः ला? 6 वर्ष तक ला न हे मनःसि, त्वँ हे मत्वंसि बँपिइगु क्वँय् तक हे खनेदय्‌क चाहिँ वसपोलं दुष्कर चर्या याःगु ला खः नि। आखिरय् बोधिसत्वयागु निष्कर्ष छु ले? बरु जि सिनावनी, जिं व ज्ञान चाहिँ काये फइ मखु। थुकियात नं त्वःताछ्वल। थ्व नितां छु ले? हीन गम्म पोथुज्जनिक अनरिय अनत्थ संहितो। अनंलि भगवान बुद्धं कना बिज्यात छु ले धकाः धायेबलय् एते खो भिक्खवे अन्ते अनुपगम्म मज्झिमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्खुकरणी ज्ञानकरणी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्तति। जिं चाहिँ थ्व निगू अन्तयात नं त्वःताः छिमित चाहिँ छगू मध्यम मार्ग जिं क्यनाच्वना। थ्व मध्यम मार्ग छुकियागु लागि ले? चक्खुकरणी, छिगु ज्ञानरूपी मिखा चाय्केया लागि। ज्ञानरूपी मिखा चाय्केया लागि चाहिँ जिं छिमित चाहिँ थ्व मध्यम प्रतिपदा जिं छिमित कनाच्वना। ज्ञानकरणी, गुकी छिगु लागि चाहिँ ज्ञान दय्केया लागि, दुःखं मुक्त जुइगु ज्ञान दय्केया लागि चाहिँ जिं छिमित मध्यम प्रतिपदा जिं छिमित देशना यानाच्वना। उपसमाय, उपसमाय धकाः धइगु छु? मदय्का छ्वयेगु, हटे याना छ्वयेगु। अनं लिपा उपसमाय अभिज्ञाय, दुग्यंक थुइकेया लागि, दुग्यंक सीकेया लागि, सम्बोधाय, ज्ञानया लागि, निब्बानाय, निर्वाण साक्षात्करणया लागि चाहिँ छिमित जिं थ्व मध्यम प्रतिपदा देशना यानाच्वना। अले भगवान बुद्धं कना बिज्यात गुकी चतुरार्य सत्य। थ्व ला अप्वःसिनं न्यना हे तःगु दु जुइ। गुकी दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। तसकं छोटकरीं जिं कनावनी। दुःख सत्य, दुःख दु। जातिपि दुःखा, गु जन्म कायेगु दुःख, बुराबुरी जुइगु दुःख, बिरामी जुइगु दुःख, मृत्यु जुइगु दुःख, यःपिं नाप बायाच्वनेमाःगु दुःख, मयःपिं नाप ह्वनाच्वनेमाःगु दुःख, थः यःगु चिज प्राप्त मजुइगु दुःख, संक्षिप्तं हे धायेगु खःसा, छोटकरीं धायेगु खःसा, थ्व पञ्चस्कन्धया दुःख। भगवान बुद्धं कना बिज्यात दुःख। अनं लिपा चाहिँ समुदय सत्य, समुदय सत्य धकाः धइगु छु ले? समुदय सत्य धकाः धइगु थ्व दुःखयागु कारण छु ले? अथें दुःख दइ मखु। दुःखयागु कारण छु ले? तृष्णा। पोनोभविका नन्दिराग सहागता तत्र तत्राभिनन्दिनी। थ्व तृष्णायागु स्वभाव। पोनोभविका, हानं हानं जन्म काय्का तइ थ्व संसारय् झीत तृष्णाया कारणं यानाः। नन्दिराग सहागता, गन जन्म काःवन, छु गति लाःवन, व हे गति झीत बांलाः ताइ। मनू जूसा मनुष्य गतिइ झीत बांलाः ताय्का च्वनीगु। तिर्यक लोकय् जन्म काः वंसा पशुपंक्षी जुयाच्वनेगु हे बांलाः ताय्का च्वनीगु। दिव्य लोकय् जन्म काः वंसा देवताया रूपय् हे बांलाका च्वनीगु, न्ह्याइपुका च्वनीगु। तत्र तत्राभिनन्दिनी। अनं लिपा चाहिँ झी गुकी थ्व थःगु अवस्था अनुसारं, थःगु भवगति अनुसारं चाहिँ न्ह्याथाय् जन्म काः वंसां नं उके चाहिँ काम आसक्तिले भुलेका तइ, तृष्णाले भुलेका तइ। मनू जूसा मनुष्य लोकय् भोग यायेगु काम सुखय् भोग याका तइ। गुकी तृष्णायागु स्वभाव। कामतन्हा, भवतन्हा, विभवतन्हा, थ्व स्वंगू प्रकारया दु। गुकी शाश्वतवादी दर्शन सहित तृष्णा, हानं हानं जन्म कायेगु इच्छा चाहना। थ्व संसारं मुक्त जुयावनी मखु, हानं हानं जन्म कायेगु चाहना इच्छा तयाः चाहिँ काम आसक्तिले तृष्णाले भुले जुइगु थुकेत छु धाइ? गुकी थ्व पञ्चकाम वस्तुले भुले जुइगु थुकेत काम आसक्ति, कामतन्हा, भवतन्हा धकाः धइगु छु? हानं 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 जन्म कायेगु इच्छा चाहना, मुक्त जुइगु चाहना मरु। भवतन्हा, विभवतन्हा, हानं जन्म काइ मखुत, थ्व हे अन्तिम जन्म, अय्सा गाक्क फक्क चाहिँ सुख भोग यायेगु थ्व हे जन्मय् खः। उच्छेदवादी दृष्टि ला। थथे चाहिँ गुकी थ्व तृष्णायात विभवतन्हा धकाः धाइ। अले समुदय सत्य, अनंलिपा निरोध सत्य, दुःखयागु कारण दु, दुःखयागु कारण नाप नापं चाहिँ दुःख मदय्कीगु नं दु। वसपोलं कना बिज्यात, यो तस्सा एव तण्हाया अशेष विराग निरोध चाग मुत्ति अनालयो। थ्व भगवान बुद्धं विभिन्न शब्द छ्यला बिज्यात निर्वाणया लागि। चागो, पटिनिस्सग्गो, मुत्ति, अनालयो। भगवान बुद्ध यो तस्सा एव तण्हाया अशेष विराग, निरोध, चाग, पटिनिस्सग्ग, मुत्ति, अनालय। न्हय्गू शब्द छ्यला बिज्यात। छुकिया लागि? भगवान बुद्धं छु कना बिज्यात चाहिँ थ्व शब्द छ्यला बिज्याःगु? आखिरय् अर्थ छगू हे खः, निर्वाण धइगु शब्द, छगू शब्दयात व्याख्या यायेत चाहिँ वसपोलं छ्यला बिज्याःगु अशेष। आः थ्व अलग अलग व्याख्या यानाच्वनेगु समय मरु। ल्यं पुल्यं मदय्क मनय् च्वंगु क्लेश रूपी धुइत मदय्का छ्वयेगु निर्वाण। छोटकरीं धायेगु खःसा। अनं लिपा चाहिँ मार्ग सत्य, गुकी निर्वाण दःसा, अय्सा थ्व निर्वाणय् वनेगु लँपु छु ले? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्गयात चाहिँ शील समाधि प्रज्ञाया रूपय् वसपोलं कना बिज्यात। आः थ्व हे चतुरार्य सत्य, दुःख, दुःख समुदय, निरोध, मार्ग, वसपोल भगवान बुद्धं अझ कना बिज्यात कि छु ले? तं खो पनिदं दुक्खं अरियसच्चं परिञ्ञन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु। पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु। दकलय् महत्त्वपूर्ण शब्द। भगवान बुद्धं थ्व गुलि नं थ्व धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् देशना याना बिज्याःगु सुइके न्यना थुइका काःगुपति खः ला? सुनां धाःगुपति चिज खः ला? पुब्बे अननुस्सुतेसु, जिं थ्व धर्म चाहिँ जिं न्हापा न्यना मतया। सुइगुपाखें हे मन्यना जिं। गुकी थ्व चतुरार्य सत्य आदि धर्म भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु शब्द, जिं थ्व सुइके न्यनागुपति मखु। थ्व सुनानं जितः कंगुपति चिज नं मखु। अले थ्व हे चतुरार्य सत्य धर्मयात चाहिँ तिपरिवट्ट द्वादशाकार रूपं वसपोलं थुइका बिज्यात। आः थ्व तिपरिवट्ट द्वादशाकार धकाः धइगु थ्व धर्मचक्र प्रवर्तन सूत्र पाठ यायेबलय् झीसं पाठ यायेगु दु। थ्व दुःख सत्ययात चाहिँ तिपरिवट्ट आकारं, थ्व समुदय सत्ययात चाहिँ तिपरिवट्ट आकारं, निरोध सत्ययात, मार्ग सत्ययात तिपरिवट्ट आकारं। थ्व तिपरिवट्ट धकाः धइगु छु तसकं महत्त्वपूर्ण। सत्य ज्ञान, कृत्य ज्ञान, कृत ज्ञान। थ्व स्वंगूयात चार भागं गुणे यायेबलय् गुलि जुल? 12। दुःख सत्ययात चाहिँ दुःख सत्य ज्ञान, दुःख कृत्य ज्ञान, दुःख कृत ज्ञान यायेबलय् चाहिँ गुलि जुल? 12 वटा। तिपरिवट्ट द्वादशाकार धकाः धइगु थ्व हे का। सत्य ज्ञान, दुःख दु धकाः चाहिँ सीका कायेगु गु ज्ञानयात चाहिँ सत्य ज्ञान धकाः धाइ। अनं लिपा चाहिँ थ्व दुःखयात चाहिँ ब्वथला भाग यानाः भिन्न भिन्नय् थुइका कायेमाः धकाः धइगु सोच, थुइका कायेमाः धकाः धइगु सीकीगु, थुकियात छु धाइ? कृत्य ज्ञान। अनं लिपा कृत ज्ञान धकाः धइगु छु ले? ब्वथला, भाग थला, अलग अलग हे दुग्यंक थुइका काःगु ज्ञान, उकियात छु धाइ? कृत ज्ञान। थ्व दुःखयागु विषयलय् नं वसपोलं अथे हे थुइका बिज्यात। थ्व समुदययागु विषयलय् नं वसपोलं अथे हे थुइका बिज्यात। थ्व निरोधयागु विषयलय् नं वसपोलं अथे हे थुइका बिज्यात। मार्गयागु विषयलय् नं अथे हे थुइका कया बिज्यात। तिपरिवट्ट द्वादशाकार धकाः धइगु थ्व हे का। थ्व चतुरार्य सत्ययात वसपोलं चाहिँ तिपरिवट्ट आकारं थुइका कया बिज्यात। थथे थुइका कयाः वसपोलयात छु उत्पन्न जुल ले? चक्खुं उदपादि, विज्जा उदपादि, पञ्ञा उदपादि, आलोक उदपादि। छगू छुटे जुल थें ला, ज्ञानं उदपादि। आः थ्व तिपरिवट्ट आकारं चाहिँ थ्व चतुरार्य सत्ययात थुइका कइबलय् वसपोलयात छु प्राप्त जुल ले? चक्खुं उदपादि, ज्ञानं उदपादि, पञ्ञा उदपादि, विज्जा उदपादि, आलोक उदपादि। अय्सा थ्व न्यागू शब्द छ्यला बिज्याःगु हे छु ले? थ्व हे सत्ययात वसपोलं थुइका कया बिज्यात। वसपोलं अले लास्टय् हयाः चाहिँ थ्व सकतां चिज छु ले? यंकिञ्चि समुदय धम्मं सब्बन्तं निरोध धम्मं। चतुरार्य सत्य जक मखु, थन पटिच्च समुप्पादया देशना वसपोलं दुर्यंका बिज्यात छु ले? छुं छता चिज हेतुद्वारा उत्पन्न जुल धइगु खःसा सब्बन्तं निरोध धम्मं, व सकतां चिज छु जुयावनी? हेतु नाप नापं, हेतु मरुगु नाप नापं हे मदयावनी। हेतु गुबलय् तक दइ, उबलय् तक दयाच्वनी। पटिच्चसमुप्पाद दर्शन। अय्सा थ्व सारगम्भीरगु, तसकं गहनगु उपदेश छुके दु ले? थ्व हे धम्मचक्कप्रवर्तन सूत्रय् दु। वसपोलयु थ्व धर्मचक्र प्रवर्तन सूत्रयु महत्व धकाः थ्व हे का। सम्पूर्ण 84,000 बुद्ध देशनाया सार संक्षेप धम्मचक्र प्रवर्तन सूत्र। अय्जुया व उपदेश वसपोलं कना बिज्यात गुबलय्? थौंयागु दिनय्। कम्ति नं झीसं चाहिँ भगवान बुद्धयागु मंगल धर्मदेशना दकलय् न्हापांयागु उपदेश धम्मचक्र प्रवर्तन सूत्रयागु उपदेशय् छु दु, व छु खः, व भतिचासां झीसं थुइका तःसा तसकं बांलाः। व हे मथूसा भगवान बुद्धयागु मेव मेव धर्म कारणा थुइकेगु ला छखे ति। अय्जुया थुलि गहनगु, थुलि दुग्यंगु धर्मचक्र प्रवर्तन सूत्र थौंयागु दिनय् देशना याना बिज्यात ऋषिपतन मृगदावनय् पञ्चवर्गीयपिन्त। थ्व हे उपदेशयात न्यनाः कौण्डिन्य तापस थौंयागु दिनय् छु जुल ले? सोतापन्न जुल। अय्सा थौं असार पुन्हि खुन्हु भगवान बुद्धं बुद्धत्वं लिपा दकलय् न्हापां कना बिज्याःगु मंगल धर्मदेशना धम्मचक्र प्रवर्तन सूत्रया आधारय् छलपोल छिकपिन्त समय अनुसारं छत्वाःचा उपदेश कनागु खः। थ्व उपदेश न्यनाः झी थन सकल उपासक उपासिकापिन्त थःथःपिन्त नं धर्मज्ञान उत्पन्न जुइमा। वथें थथे धर्मज्ञान उत्पन्न यानाः संसारय् झीपिं नं याकनं याकनं जाति जरा व्याधि मरणं मुक्त जुयाः निर्वाण ज्ञान लाभ याना कायेत थ्व पुण्य निश्चय नं हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धइगु मतिइ तयाः सकसिनं छकः साधुकार धयाबिज्याहुँ। सम्पयोगो दुक्खो। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मेजु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मेजु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुच्चपाटी, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मेजु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झाटापोल, तःजाःफः, यल। मेजु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मेजु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया 10 पारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मेजुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मेजु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मेजु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। सम्पयोगो दुक्खो। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर व पन्यारत्न स्थविर प्रति नं यक्व यक्व आभार व्यक्त यानाच्वना। अथे क्यामेरा पर्सन सनी शाक्य व एडिटर रिकी महर्जन प्रति नं यक्व यक्व साधुवाद देछासें थुगु ज्याझ्वः गथे च्वं, ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वयाहये धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाये, सुभाय्, भवतु सब्ब मङ्गलम्। दुक्ख। दुःखम् अरियसच्चम्। जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो।